पंछी दादा का नाम तो है। दाई दादा है कौन? जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े बड़े प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। सब संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राधे राधे, जय श्री राम संगवारी हो। तो अभी होथे बिहने के समय हो संगवारी हो, लगभग 8 करीबन बजत हे, है ना। मोर दुकान ह तो 7 बजे खुल जाथे, पर मैं 8 बजे एंट्री ले हूँ दुकान में, है ना। और एक तरफ वही पतिदेव भी आ गए हैं दुकान में। पतिदेव आ गए नहीं। हैं? पतिदेव आ गए नहीं, पतिदेव ही खोले है दुकान ला। हाँ, मतलब यही खोले है भाई दुकान ला, मैं नहीं खोले हूँ, यही खोलथे रोज बिहनिया ले, है ना। तो एक बात बोला जी। हाँ। रोज के मतलब ए वाला हेयर स्टाइल में देख देख के ना मैं एकदम बोरिया गे हूँ। कुछ तो नया हेयर स्टाइल करे जो मोला भी अच्छा लग सके। कैसे करो? मोला नहीं पता, पर कुछ भी कर, पर एकदम नया वाला हेयर स्टाइल लगना चाहिए, हट के। पक्का? हाँ, जो मतलब काकरो पति नहीं रखे, वैसे टाइप से हेयर स्टाइल चाहिए मोला। रोज के सुतुर मुर्गा असन ऐसे खड़ा कर अलग अलग तो रखते हैं ना, जैसे कभी ऐसे खड़ा करता हूँ ऐसे। हाँ। कभी ऐसे कर देता हूँ। नहीं। हो गया ना अलग अलग दो प्रकार के हेयर स्टाइल। नहीं, वो वाला बहुत हो गया तोरो वाला। हाँ। चल तो सैलून वाला ला बोल के देखो कि कुछ नवा स्टाइल कर यार, मोर बीबी बोरिया गे करके। हाँ। ठीक है। हाँ, ये वही ना बात। पक्का? पर पानी गिरत हे। लेकिन वो अपन हिसाब से केस में हेयर स्टाइल करे। हाँ। मोला अच्छा लगना अच्छा कर दे। वाह, ऐसा कैसे जी? तो संगवारी हो, बोरिंग हो गया बोलथे, अब नहीं पता सैलून वाले कुछ नवा स्टाइल आए होही त करही। तो चलो फिर मैं सैलून जाता हूँ। इसे बने लगा तब हेयर स्टाइल है। वाह, पुराना चला हेयर स्टाइल जी। आगा तो लुके जी। हैं? यहाँ का तो लुके। सुन ना, नया लुक बोला थे ना। हाँ, अच्छा ही दिखा दे बात। ये देख ले नया लुक। एकदम पहचान नहीं आ रहा सही। कैसे लगा थे? तो संगवारी हो, आपन कमेंट करके बताओ मोर नया लुक कैसे लगा तेन ला। चेहरा एकदम छोटे से लगा थे, एकदम छोटे से अंडा जैसे। एको अच्छा नहीं दिखा था जी। तो मैं 3 साल के बाद, मतलब 2 साल तो हो ही गए भाई। हाँ। 3 साल नहीं। शादी पहले मुंडा होत ना। शादी के पहले, शादी के बाद हो रहे हैं। हाँ, ब्लॉग बनाए से पहले, ब्लॉग बनाए से पहले मैं मुंडा हो रहे हैं। हाँ, मतलब 1-1.5 साल तो ये मिनिमम 2.5 साल हो गए संगवारी हो कि टकला नहीं हो रहे हो और दाढ़ी भी नहीं काटे रहे हो, तो ऐसे ही रहा इसे। दाढ़ी काट डले रहे। सैलून वाले भैया बोलते हैं, "भाई, इतना दिन हो गया रखे है, एक दिन कर लेना चाहिए तोला," ऐसे करके, मतलब कि पूरा ब्लेड चलाना चाहिए, कार की गंदगी वंदगी आ जाती है ऐसे करके, है ना? तो ऐसे दिखा था एकदम। और बाल भी बहुत ज्यादा झड़ाती, सब बाबू हन पकड़ के खींच देबे दाढ़ी और बाल ला। जेकरे कारण संगवारी हो, ए ना मोला बिना बताए हो, टकला और कटाए बर जात हेयर स्टाइल कहा। ये तो नवा हेयर स्टाइल कैसे लगे? नहीं, अच्छा लगे सबका। एकदम पहली वाला जैसे दिखा था। हाँ? पहली बिना दाढ़ी के रहा ना। इसने दिखा। अब बिना दाढ़ी के रहूँ ऐसी। नहीं, कैसे दिखा था? पहले सारे स्टोरी में बिना दाढ़ी के रहे तो बने दिखा बोलो। बढ़िया तो दिखा था। सुन ना, तोला कुछ ला हूँ। हाँ। एक चीज ला हूँ। का चीज? चला देखा। चल। एकदम खुश हो गए पक्का। यहाँ नहीं है, मोर पास नहीं है। तो मैं देखावा था ना। तो संगवारी हो, एक इडली ला रहे हूँ, ये ले। खुश? खुश, ये खुशी का ठिकाना नहीं है। बहुत दिन से बोला था ना इडली खाऊं करके। ए हाँ, एक ठो चीज हरे, अब आने बताऊँ एला। पता है का हो सकता है? ग्लव्स। का हो सकता है? ग्लव्स। ग्लव्स, ओकर अलावा? मोर सर में बाल नहीं है अभी, अब सोच ले का हो सकता है। टोपी। टोपी हमारे, टोपी रहती तो सामने निकले रहती। नहीं, मतलब ऐसे टाइप आनी है। और कपड़ा है राउंड, ऐसे तोप सकते हैं तेन वाले, मतलब कुछ भी बना सकते हैं, स्कार्फ बना सकते हैं या टोपी बना सकते हैं, कुछ भी बना सकते हैं। तो संगवारी हो, फिलहाल हमन अभी नाश्ता करने वाले हैं। नाश्ता में हेबे आज जुआर। इडली और सांभर बड़ा के नाश्ता। तो ये देख लो, इडली है और सांभर बड़ा। काबर कि घर में बनाए के समय नहीं मिलत, तो हमला रेडीमेड ही खाबर पड़त है। दो जना ना जी, कौन पंचायत मार। अभी क्योंकि अभी नया शॉप खुले है और काम में व्यस्तता ज़्यादा है। अभी तो ये रूम के भी पूरा साफ सफाई करना है, ये भी रूम ऐसे ही पड़े हुए हैं जब से आए तब से ना। हाँ, मेरा भी बहुत एक दिन पूरा लग गया, देखते हैं, करत ले। वैभव छोटे ना, वैभव छोटे नहीं रहतिस ना, तो एक काम हो जातिस, तंग आ रहे थे वो। तो हमला बाबू ला भी देख के ध्यान में रखते हुए काम करे लगथे, तेकरे कारण समय ज़्यादा बीत जाथे, पता नहीं लगे। ते अपन से ढाल देगी। मैं ढालूँ ना अपन से। गड्ढा वाला प्लेट नहीं लाते? नहीं। ये गया नारियल की चटनी। ये। समोसा भी खाओ तो नारियल चटनी रख दे रहे। अगर गन ज्यादा होगा हंसता। तो संगवारी हो, अभी शाम के बज गए हैं 5 और पति देव ह दे चूड़ी उड़ी मन ला सब जमात हे तोड़ा मन ला, काबर कि अभीचे ग्राहक ला सामान दे के गिस हे, तो महू ला कुछ कलर पसंद आवत हे। ये वाले चूड़ी कलर महू ला पसंद आत हे, चमक में हे त महू ला दे देन जी। ए चूड़ी वाला, हाय रे मतवाला, आ जाबे तैं मोर तीर तीर न। संगवारी हो, बाबू, बाबू की मम्मी, मतलब कि मैं, हमन दोनों झन इती हन बैठो ना बेटा। पापा हम लोग को नहीं देते सामान ना बेटा, सिर्फ ग्राहक को देते हैं। ले तुम्हारा गाना चला तो, वो वसुतेन वाले गाना ला। चलाओ। चला ना थोड़ा। रुक, चलावत हूँ। संगवारी हो, पति देव के ऑर्डर आहे कि ये वॉकर के ना गाना चला बोलत हे, अभी चलाहूँ, ठीक है, आप मन भी सुनहू। ये गाना पसंद नहीं आया। एक नेक्स्ट, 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 नेक्स्ट। एक नेक्स्ट। एक नहीं, नहीं, ये वाला भी नहीं। डंकी दादा गो, डंकी दादा गो, डंकी, डंकी दादा गो। वो दूसरा बोलते तो दादा को बोले सर। इसी वाला ना, नाम तो है। दाई दादा है कौन? दाई दादा है कौन? दाई दादा है कौन? हम दोनों, हम दोनों हैं बेटा, और कौन है? इसके बाद नानी नाना है कहाँ? ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार, दादी दादा है कहाँ? संगवारी हो, हमन के नया गाना कैसे लगिस, आप कमेंट करके जरूर बताओ। नया एल्बम सॉन्ग निकले है अभी ये। दाई दादा कौन? दाई दादा है कौन? संगवारी हो, ये वाले वीडियो ला बस अतनी दूरिहा तक रखत हों। वीडियो आप मन अच्छा लागे होही तो video like, share, comment, channel में नवा हो तो संगवारी हो सब्सक्राइब कर दो। फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।